राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं होवण नी दूजे होमवार री कथा हुणाऊं। तो सा आप ही होमवार व्रत करो जणो आ कथा जरूर हुणजो और हमें मैं आ कथा हरू करूं। एक गांव रे मांय एक हेठ हेठोणी रेवता। हेठ हेठोणी रेवता जको सा हेठ हेठोणी आपरे नेम धर्म ऊं बेवता न धर्मी हेता और बार बरतोलिया करता ही रहता। और यों करता करता होवण नो महीनो आयो। होवण नो महीनो आयो जण देखो वे पूरो होवण नो ही व्रत करता और होवण ना होमवार रो ही व्रत करता। होवण ना होमवार व्रत करता ने रोजीना होवण होवण आपरे वे महादेव जी रे शिवलिंग माथे दूध ही चढ़ावता ने जळ ही चढ़ावता। हेठ हेठोणी रे देखो कोई बात री कमी नी ही, अन धन हेंग घणो ही हो। और हेठ हेठोणी रे काया री कमी ही, पेट नी मंडियो। तो वे हेठ हेठोणी इन पेट रे हारू दुखी रेवता और महादेव री पूजा करता कि ए भगवान, मने एक आधो ही मारे भले हीरको दे दे, तो मारो ही पेट ठंडो रेवे ने मने ही थोड़ो विश्वास रेवे। लगू ए भगवान ही प्रार्थना करता। यों करता करता हावण महीने सा ए हेठ हेठोणी दूध ही ले जान शिवलिंग माथे पूजा करे, जळ ही करे, गंगा जळ ही करे, हेंग ही जणा यूं पूजा करे ने सब दुनिया ही करती। यूं करता करता पार्वती जी ने महादेव जी कैलाश में ऊपर बैठा बैठा देखता। जणो एक दिन पार्वती जी महादेव जी ने कह्यो के महादेव, के हाँ, के देखो हवन नो महीनो है, जको सब भगत थारी पूजा करे, कोई जळ चढ़ावे शिवलिंग माथे, कोई दूध चढ़ावे, कोई गंगा जळ चढ़ावे, सब भी पूजा करे। और ए हेठ हेठोणी है, तो इयोने मूं देखूं जको ए थोरे मन लगान हासे मनूं पूजा करे है। और ए थोरे कनूं पेट मंडे कोनी जको टाबर मांगे तो इयोने टाबर दे दो कनी। जणो महादेव जी बोलिया के पार्वतो, के ए मारा सच्चा भगत है, ने मूं देखूं हूं मारे मोनियोड़ा है, मारा भगत है, ने योरे पेट मंडे कोनी, योरे माया घणी है, पण काया कोनी, वो मने ही ठा है। पण योरे कई है के काया लिखियोड़ी कोनी। जे मूं योने बेटो दे देऊं तो योरे रेवे कोनी, आधी उम्र में पाछो जाई परो। तो के नहीं, के आपरा भगत योने तो थोने देणो ही पड़ी। जणो महादेव जी पूरी बात पार्वती जी ने बताई के पार्वती, मूं याने बेटो तो दे देऊं हेठ हेठोणी ने, पण 16 साल बतो यार घर में रेवे कोनी। तो के कोई बात नी, के महादेव जी थे देवो। जणो महादेव जी पार्वती जी री बात मान ली। मान परी ने एक दिन रात रो हेठ हेठोणी हुता और 4 बजे महादेव जी जान हेठ रे हपने रे मो कह्यो के हेठो, के थोने के बेटो दे देऊं नमी नऊ, नमे महीने थोरे बेटो होई, पण थोरे बेटे री उम्र 16 साल ही थोरे घर में रेवेला। क्योंकि थोरे लिखियोड़ी कोनी तो ही मैं देऊं जको थोरे 16 साल ऊपर तो थोरे घर में थोरे बेटो रेवेला कोनी। वा हेठ एकदम जाग्या, 4 बजी देख्यो घड़ी में 4 बजी। उठ्या एकदम ने हेठोणी उठी ने के आज हेठ बेगा कीकर उठ्या? तो के भाई, के हेठोणी है जको थोने बात बताऊं। तो के बता दो। के मने एड़ो हपनो आयो अन शंकर भगवान हपना में आन कह्यो के अपर बेटो नमी नऊ महादेव दे देई, पण उम्र अपर बेटा री 16 साल री है, 16 साल अपर घर में रही। तो हमें हेठ हेठोणी कहूँ के राजी हिया और दुखी हिया। यों कन हेठोणी के, के हेठो सो के अपर भगवान री मर्जी, हेठो सो के अपर भगवान री जीव मर्जी होई, जीव होई, और अपन महादेव देई तो पे हाथ जोड़न ले लेवां सो देवता। वा यों करतो करतो 9 महीना हिया न हेठो रे तो बेटो जलम गो। बेटो जलम्यो न फूटरो आपरे घणा लाड कोड नी करिया, पण तो ये आपरे लाड कोड करिया, बेनवा नी बुलाई ने एकदम यों करतो करतो बेटो है जको खासो मोटो हियो। खासो मोटो हियो ने हमें कही के उन बेटा ने पढ़ावणो, पढ़ाई री शिक्षा देणी। पहली कांई है, गुरु शिक्षा देवता। जणो हेठो कह्यो, भाई, के आपां रो बेटो खासो अपर पढ़े जेड़ो हेगो, तो काशी जी में गुरुकुल पे है आपां रे बेटा ने भेज दां। जणो उण मामा ने बुलाया, सोरा रे मामा ने, कि भाई मामा रे हाथे भेज दो, जको गुरुकुल उठे आपरे शिक्षा ले लेई, अर मामो हाथे ही रह जाई। वा सा, मामा ने न भणेज ने हेठ हेठोणी बीर कर दिया, रवाना कर दिया। अर वे हमें आपरे दोई जावे। और हेठों रे मन में भाई के देखो 16 साल हो जाई न आपां रो बेटो आंख्यों रे धके नी जाई न उठे जाई तो आपां ने इतो दुख नी हेवे। इयों करन हेठ आपरे बेटा ने भेज दियो। और वो मामा भणेज जावे। जावतो जावतो कहूँ यो कि एक मार्ग में एक नगरी आई, एक नगरी रो गांव आयो। उठे कहूँ कि एक राजा री बेटी रो ब्याव हेतो, राजा री कंवरी रो ब्याव हेतो। राजा री कंवरी रो ब्याव हेतो जको वो राजा मों आवे न बारे जावे, मों आवे न बारे जावे, कोई जॉन को आई नी। जॉन I कोन तो हमें वो राजा दुखी के मारे इज्जत रा काक रे जई जॉन हाल आई कोनी, इयों करन बारे ऊबा। बारे ऊबा राजा, जड़े ने तो ए मामा भणेज जावता जका इयों ने देख्या। इयों ने देख्या ने वे उठे गया, उठे जान पाणी मांग्यो, के ओ भाई लो पाणी पाऊं, पाणी पियो। ने वांने बूझ्यो के थे कठूं आया ने कठे जावो? जण कहे भाई म्हे फलाणे फलाणे हेठ रा बेटा हों, उठूं आया हों, और मूं मामा हूँ, न ओ मारो भाणजो है, न मैं इने काशी गुरु शिक्षा देवण ने ले जाऊं। तो के एक बात मैं थाने कहूँ, मारी बात मानो? के हाँ मानो, क्यों कोनी मान लेवां। तो कहे कि मारे कंवरी रो ब्याव है, और ओ लड़को मने पसंद आ गो, न मारे कंवरी हूँ ब्याव कर लो। तो के ब्याव तो कर लेवां, पण एक मारी शरत है। के हाँ केवो। तो के ब्याव कर लेवां, पण म्हे पाछा आवता थारी बेटी ने घरे ले जावांला। राजा कह्यो, मने मंजूर है। वा सा, वे आपरे ब्याव करा दियो। ब्याव करान आपरे उणने राणी ने ही कह दियो और ने राजा ने ही कह दियो, हेंगों ने कह, अने पाछा दोई मामा भणेज उठे हूँ बीर हेगा के भाई पाछा आवता म्हे लेगो। वा उठे गया, उठे गया ने वे आपरे हमें गुरु जी री शिक्षा लेवे काशी जी में। ने करतो करतो वो बेटो है जको राजा जी इनो हेठों रो 16 साल रो हेगो। उण दिन 16 साल रो हुयो, उण रात है जको हूतो आपरे कमरे में और उण बेटे रो हा निकळ गो। हा निकळ गो, हा निकळ गो जणा वो मामो दुखी एड़ो रोवे, आंहू पड़े। ने पार्वता जी देखे के महादेव देखो के वो मामो कितो दुखी है। और अठीने देखो माँ बाप ही थारी पूजा करे, अने वो फेरो खायो जको आ इणी लुगाई है आ राणी, इण हेठ रे बेटे री, तो आ ई पूजा करे, ने आ अमर सवाग रो है जको वरदान मांगे, अने थे तो इनो अमर सवाग घणो हेवे ने समुद्र सवाग खो लियो, इने तो खाली फेरो खायोड़ो है। जणो महादेव जी कह्यो, पार्वता बात तो हाची है, माँ बाप ही पूजा करे न आ है जको कंवरी इणूं फेरो खायो है, आ कहूँ देखियो। आ तो खाली हथौड़ा रो पाप लागो है, ने कह्यो भाई पाछा आवतो लेगूं न आ ई मारी पूजा करे महादेव जी री। तो हमें इने तो के अमर सवाग रो वरदान देणो ही पड़ी। जणो महादेव जी है जको अमर सवाग रो उणने राणी ने वरदान दियो। वा झट देणो वो बैठो हुयो, बैठो हुयो ने कह्यो, मामे ने कह्यो कि अरे, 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 मामा जी के आज तो नींद घणी आ गई। मामो बोल्यो, भाई, एड़ी नींद बैरी दुश्मन ने आवे, थने तो घणी नींद आई। वा यूं कहन दोई मामा भणेज बैठा हुया, उठिया, हिनोन हंपाड़ा करिया, अर उठूं रवाने हुया के भाई हमें पाछा आपांरे घरे हालो। जण वा उठूं मामा भणेज दोई रवाना हुया, मार्ग में बेतो बेतो पाछा उण गाम रे मों आया, ब्याव करियो उठे। ब्याव करियो उठे आया के झट देतण वे राजा ही है जको वो मामा भणेज ने ओळख लिया न वा राणी ओळख लिया न राजा है जको राजी हुया। राजी हे परान भाई एक रात उठे रिया न कह्यो लो के मैं थाने हमें हीक देऊं। हमें सा बैल गाड़ियों बीजी, पहली बैल गाड़ियों ही हेती। रथ ने बैल गाड़ियों ने दाईजा ने हीरा ने पन्ना ने वांने घणा ही दिया। देन रवाना करी आपरी किन्या ने। रवाना करी जको हालतो हालतो उणरो हेठों रो गाम आयो। गाम आयो ने हेंग जणा देखे के अरे हेठो, के थोरे तो के बेटो परणीजन आयो ने वे है जको हामी आया हेठ हेठोणी, हामी आन देख न राजी हिया, राजी हे परान झट देणा ढोल थाळी बुलाया है और बधान मों लिया, बधान मों लिया न महादेव जी ने हाथ जोड़िया के हे भगवान महादेव, के मारी लाज थे राखी और मारे इण बेटा री उम्र अमर करजो। और महादेव जी उणने वरदान दियो जको 16 साल री उम्र ही जको अमर सवाग दियो उण राणी ने, और उम्र उणी अमर करी, तो उणी उम्र अमर करी, ज्यों सबां रो अमर सवाग हेजो और सबां रो ही भलो हेजो। तो भगवान उणी उम्र लंबी करी जैड़ी सकल री करजो, और उणने तूठा जैड़ा सकल ने तूठजो, रूठा जैड़ा किणने मती रूठजो। तो सा आ मारे होवणी दूजे होमवार री बात पूरी हुई। और आप कोई पहली बार वीडियो देखो, पहली बार है जको कथा हुणो, तो मारे चैनल में जुड़जो, घंटी वाळो बटन दबाईजो और धन्यवाद।